श्रीगणेशाय नमः। अथ श्री ब्रह्मांड विजय श्रीशिव कवच। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभागो श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते। दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया। बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाद्धिसः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयम्। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च भवद्विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्त
तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद् ध्रुवं तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेशो मनोयायी भवेद् ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः। श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां सितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः शक्थिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ श्री रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान् पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय
व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य महते महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खेयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये अथ श्रीरुद्राष्टकम् नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी न यावद् उमानाथपादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति श्रीसाम्ब सदाशिवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्रीशिव कवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभागो
श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते। दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं। स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम्। अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया। बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः। त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाद्धिसः। यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः। यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयं। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च भवद्विश्वपूजितः। श्रीशिवकवच ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयं। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयं। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। 10 लक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवं। तव स्नेहान्मयाख्यातं
प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशीम् कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेत् ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः। श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषणौ घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां सितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः शक्थिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ श्री रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च
विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते। नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा। ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च। नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः। अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा। नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च। नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः। नमो विश्वस्य महते महतां पतये नमः। नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय। नमो शङ्खेयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च। भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो। सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्री रुद्राष्टकम्। नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं। करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं। स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं। मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं। त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं। कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी। चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावद् उमानाथपादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां। न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं। जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। श्रीशाम्ब सदाशिवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्माण्डविजय श्रीशिव कवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं। नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः। ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं। पुरा दुर्वाससा दत्तं
मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाद्धिसः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयम् अगस्त्यश्च पुलस्त्यश्च भवद्विश्वपूजितः श्रीशिवकवच ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम् ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम् ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयं जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवं तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशीम्
कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेषु मनोयायी भवेद्ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः। श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषण घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां सितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः शक्थिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ श्री रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान् पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिकाभर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये
प्रजानां पतये नमः। अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च। नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः। नमो विश्वस्य महते महतां पतये नमः। नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो संख्येयकर्मणे। नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च। भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो। संजय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्री रुद्राष्टकम्। नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं। निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावद् उमानाथपादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। श्री सांब सदाशिवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभागो श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वहनौ
सिद्धिश्चेन्नास्ति संशयः। यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया, बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः। वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः, त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं। हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाद्धिसः, यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः। जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः, यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयम्। अगस्त्यश्च पुलस्त्यश्च भवद्विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः। दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च। पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः। उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम्। ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयम्। जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा। पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः। इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं। 10 लक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं। यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवं। तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम्। अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। सर्वज्ञः सर्वसिद्धेशो मनोयायी भवेद्ध्रुवम्। इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुं
शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः। श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषणो घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां सितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः शक्थिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ श्री रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान् पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पौत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिकाभर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः
नमो विश्वस्य महते महतां पतये नमः। नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खेयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो। सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्री रुद्राष्टकम्। नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी न यावद् उमानाथपादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतोभ्यं जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। श्री सांब सदाशिवार्पणमस्तु। अथ श्री ब्रह्मांड विजय श्री शिव कवचम्। नारद उवाच शिवस्य कवचं ब्रूहि मत्स्यराजेन यद्धृतं नारायण महाभाग श्रोतुं कौतूहलं मम। श्रीनारायण उवाच कवचं शृणु विप्रेन्द्र शङ्करस्य महात्मनः ब्रह्माण्डविजयं नाम सर्वावयवरक्षणं पुरा दुर्वाससा दत्तं मत्स्यस्य राजाय धीमते दत्त्वा षडक्षरं मन्त्रं सर्वपापप्रणाशनं स्थिते च कवचे देहे नास्ति मृत्युश्च जीविनाम् अस्त्रे शस्त्रे जले वहनौ सिद्धिश्चेन्नास्ति संशयः यद्धृत्वा पठनात् बाणः शिवत्वं प्राप लीलया बभूव शिवतुल्यश्च यद्धृत्वा नन्दिकेश्वरः वीरश्रेष्ठो वीरभद्रो शाम्बो भूद्धारणाद्यतः
त्रैलोक्यविजयी राजा हिरण्यकशिपुः स्वयं हिरण्याक्षश्च विजयी चाभवद्धारणाद्धिसः यद्धृत्वा पठनात् सिद्धो दुर्वासा विश्वपूजितः जैगीषव्यो महायोगी पठनाद्धारणाद्यतः यद्धृत्वा वामदेवश्च देवलः पवनः स्वयम् अगस्त्यश्च पुलस्त्यश्च भवद्विश्वपूजितः। श्रीशिवकवच। ॐ नमः शिवायेति च मस्तकं मे सदावतु। ॐ नमः शिवायेति च स्वाहा भालं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं शिवायेति स्वाहा नेत्रे सदावतु। ॐ ह्रीं क्लीं हूं शिवायेति नमो मे पातु नासिकाम्। ॐ नमः शिवाय शान्ताय स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं हूं संसारकर्त्रे स्वाहा कर्णौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पञ्चवक्त्राय स्वाहा दन्तं सदावतु। ॐ ह्रीं महेशाय स्वाहा चाधरं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं त्रिनेत्राय स्वाहा केशान् सदावतु। ॐ ह्रीं ऐं महादेवाय स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं मे रुद्राय स्वाहा नाभिं सदावतु। ॐ ह्रीं ऐं श्रीं श्रीं ईश्वराय स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मृत्युञ्जयाय स्वाहा भ्रुवौ सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईशानाय स्वाहा पार्श्वं सदावतु। ॐ ह्रीं ईश्वराय स्वाहा चोदरं पातु मे सदा। ॐ श्रीं ह्रीं मृत्युञ्जयाय स्वाहा बाहू सदावतु। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ईश्वराय स्वाहा पातु करौ मम। ॐ महेश्वराय रुद्राय नितम्बं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं भूतनाथाय स्वाहा पादौ सदावतु। ॐ सर्वेश्वराय सर्वाय स्वाहा पादौ सदावतु। प्राच्यां मां पातु भूतेशः आग्नेयां पातु शङ्करः दक्षिणे पातु मां रुद्रो नैरृत्यां स्थाणुरेव च पश्चिमे खण्डपरशुर्वायव्यां चन्द्रशेखरः उत्तरे गिरिशः पातु चैशान्याम् ईश्वरः स्वयम् ऊर्ध्वे मृडः सदा पातु चाधो मृत्युञ्जयः स्वयं जले स्थले चान्तरिक्षे स्वप्ने जागरणे सदा पिनाकी पातु मां प्रीत्या भक्तं वै भक्तवत्सलः इति ते कथितं वत्स कवचं परमाद्भुतं दशलक्षजपेनैव सिद्धिर्भवति निश्चितं यदि स्यात् सिद्धकवचो रुद्रतुल्यो भवेद्ध्रुवं तव स्नेहान्मयाख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् कवचं काण्वशाखोक्तम् अतिगोप्यं सुदुर्लभम् अश्वमेधसहस्राणि राजसूयशतानि च सर्वाणि कवचस्यास्य फलं नार्हन्ति षोडशीं कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः सर्वज्ञः सर्वसिद्धेशो मनोयायी भवेद्ध्रुवम् इदं कवचम् अज्ञात्वा भवेत् यः शङ्करप्रभुं शतलक्षं प्रजप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। अथ श्री शिवरक्षा स्तोत्रम्। अस्य श्री शिवरक्षा स्तोत्रमन्त्रस्य याज्ञवल्क्य ऋषिः श्री सदाशिवो देवता अनुष्टुप् छन्दः
श्री सदाशिवप्रीत्यर्थं शिवरक्षा स्तोत्रजपे विनियोगः। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनं गौरीविनायकोपेतं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रकं शिवं ध्यात्वा दशभुजं शिवरक्षां पठेन्नरः गङ्गाधरः शिरः पातु भालम् अर्धेन्दुशेखरः नयने मदनध्वंसी कर्णौ सर्पविभूषणो घ्राणं पातु पुरारातिः मुखं पातु जगत्पतिः जिह्वां वागीश्वरः पातु कन्धरां सितिकन्धरः श्रीकण्ठः पातु मे कण्ठं स्कन्धौ विश्वधुरन्धरः भुजौ भूभारसंहर्ता करौ पातु पिनाकधृक् हृदयं शङ्करः पातु जठरं गिरिजापतिः नाभिं मृत्युञ्जयः पातु कटिव्याघ्राजिनाम्बरः शक्थिनी पातु दीनार्त शरणागतवत्सलः ऊरू महेश्वरः पातु जानुनी जगदीश्वरः जङ्घे पातु जगत्कर्ता गुल्फौ पातु गणाधिपः चरणौ करुणासिन्धुः सर्वाङ्गानि सदाशिवः एतां शिवबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स भुक्त्वा सकलान् कामान् शिवसायुज्यमाप्नुयात् ग्रहभूतपिशाचाद्यास्त्रैलोक्ये विचरन्ति ये दूरादाशु पलायन्ते शिवनामाभिरक्षणात् अभयङ्करनामेदं कवचं पार्वतीपतेः भक्त्या बिभर्ति यः कण्ठे तस्य वश्यं जगत्त्रयम् इमां नारायणः स्वप्ने शिवरक्षां यथा दिशत् प्रातरुत्थाय योगीन्द्रो याज्ञवल्क्यः तथा लिखत्। अथ श्री रुद्राभिषेक स्तोत्रम्। कृष्णार्जुना ऊचतुः नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यम् उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यम्बकाय च शान्तये ईशानाय मखघ्नाय नमोऽस्त्वन्धकघातिने कुमारगुरवे तुभ्यं नीलग्रीवाय वेधसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधायान पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे होत्रे पोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरेतसे अचिन्त्यायाम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे तप्यमानाय सलिले ब्रह्मण्यायाजिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्य तिष्ठते नमो नमस्ते सेव्याय भूतानां प्रभवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानां पतये नमः अभिगम्याय काम्याय स्तुत्यायार्याय सर्वदा नमोऽस्तु देवदेवाय महाभूतधराय च नमो विश्वस्य पतये पत्तीनां पतये नमः नमो विश्वस्य महते महतां पतये नमः नमः सहस्रशिरसे सहस्रभुजमृत्यवे सहस्रनेत्रपादाय नमो शङ्खेयकर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च
भक्तानुकम्पिने नित्यं सिद्ध्यतां नो वरः प्रभो। सञ्जय उवाच एवं स्तुत्वा महादेवं वासुदेवः सहार्जुनः प्रसादयामास भवं तदा ह्यस्त्रोपलब्धये। अथ श्रीरुद्राष्टकम्। नमामि समीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी न यावद् उमानाथपादारविन्दं भजन्ति ह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जराजन्मदुःखौघतातप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतोषये ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। श्रीसाम्ब सदाशिवार्पणमस्तु।